जितना इंसान बड़े तो किस्म के बाड़े केहू के रोटी सब्जी निमन लगला, केहू के भुजिया निमन लगला, केहू के चावल दाल निमन लगला, केहू दही चूड़ा, केहू दूध पियला, केहू हॉर्लिक्स पियला, केहू सतुआ खाला। अलग अलग चॉइस है। कितना लड़का लोग बा कि जो मूठ पीढ़ी बांध के सतुआ के ना दे बतल गच देखो यार तनी पर चटनी चटा दा बॉक दिखा जाए चटनी के संग बे चटनी के सतुआ ना पीढ़ी बांधले बड़ा होता हो आ चटनी ना दे तो घोटाई ना घोटाई तना क्यों ना मुंह बोली हम तो गाड़ी भात खाइले राम भाई एगो बीरा हमरा है मैं अभी रह में आऊं बलमुआ परदेश रहता रहे कतना कलेश में तू हो हम जानते हैं पूछो का है मर्द लोग के बिरह ना बुझाला ना रह सब 4 साल जाके अरब रह जतनी नहीं साल 2 साल नौकरियों पर रह जतनी हालांकि पहले दिक्कत बुझाओ बिना कतनो कमासू तो छठ में दीपावली में होली में आवे जानतनी का है मेहरारू के मार के देवर मुंह फोड़ दल बा आ 3 दिन जो हिया तब के होली खाई तो चिट्ठी लिखाई सब पहले देहतिया मेहरारू नु सोचती श्री लिखी रउरा परम मेहरारू के तरफ से रउआ के बार बार चरण में कोटि कोटि लगातार प्रणाम बा लिखो बाबा के पापा के मालूम की हम ठीक से बानी देवरा मार के गोल्फर के उदार दिल बा आ वो चिट्ठी कतना रेस में पहुंची पहले 1.5 महीना 2 महीना पर अंतरदेशी पहुंचत रहे पहले अब उजले चिट्ठी मरद के मिलल बा तो लेकिन मुंह फोड़ल ठीक हो गइल बा दवाई से झगड़े ना लगे पहले घरी काहे जल्दी परिवार अलगा होता पहले 3 पीढ़ी एक में रही बाबा जियता रहे पर नाती लोग के बियाह हो जब तौले एक में परिवार है का है मरद से मेहरारू सब बात बतइबे में ना करस लक्ष्मी रहली से देवर मारियो दिले बतना कहे कि झगड़ लग आपसे में दूसरी बात की घर और हेजा बनू तो पुरनिया लोग जानता नहीं कतना होशियार रहे कम है पढ़ल लिखल लोग रहे तो आधा किलोमीटर 1 किलोमीटर पर डेरा बने बथान वो जा खाना जाओ तो खास तरे नीमक अधिको बत मारे का मौका मिलता 1 किलोमीटर मारे घर में रुके जन्नी आज झगड़ा ना होकर साझी कन कह के नीमक बेसी डाल दे तनी सावधानी में रहो जन्नी मेहरारू लो लड़ जाओ नोचा नोची झोटा कलस तो अब मरद लो जाने ना वैसे कि बड़े 1 किलोमीटर पर आ ये घरी बाबूजी जी तो बड़े लड़का वाल गले का है घर बनवाले बड़ा वीआईपी तार गेस्ट रूम कहाँ बा आगवे एकदम मेन माने झगड़ा छोड़ दी मेहरारू खोख तो बड़ी सुंदर सुनाई था तारा अब जब मेहरारू के बात मर्द के कान तर ले आवे लगी तो परिवार चली भाई ना कबो ना चली परिवार ये पहले यह अंतर है पहले बटकोर के दिन गाँव के लोग बना दे खाना मेहरारू बना दो सब नाचे खातिर ऑर्केस्ट्रा आवे ए बेरा हमारे घर के मेहरारू रोगे घर के देख ली खाना बनावे ला बहरी से होत रहे अच्छा और डीजे बजा के मौगी नाचत रही पहले घरे खाना खाई जाओ होटल में केहू जाए के ना चाहे घरे खाना खाओ लो अब पखाना करे कहाँ जाओ लो 1-2 किलोमीटर लगा परती में ये बार का फैशन देख ली बहरी से खाना खा के होता रहे घरे होता गमका देला बड़े रूम पानी भर कवाड़ी खुला छोड़ गए बा तो बगल में रसोई घर भाई घींच के अपना में मिला रहा बटे ऐसे उम्रियो कम हो जाता है का बात है बोलो सजनवा के बारे में कुछ कहो ए राजा जी रउआ हमरा से शादी करके घर में अकेले छोड़ के चल गइल बानी हमार रउआ के यादो नहीं खियावत।